जी नमस्कार। नमस्कार। तो हम बात कर रहे है वरिष्ठ पत्रकार सतपाल कुमार श्रेष्ठ जी के साथ। आज के अखबार में का मुख्य रूप से खबर हो? हाँ, आज मुख्यमंत्री के चल रहा है प्रगति यात्रा, तो क्रम में महेशखूंट में पशु आहार कारखाना शुरू होले है, तो ओकरा प्रमुखता से टॉप बॉक्स लगावल गेले है। ओकर बाद सैफ अली खान पर हमला जे होले है, तो वो खबर भी प्रमुखता से छपल है। आ बीपीएससी 17वीं के पीटी के परिणाम पर रोक से इनकार हाईकोर्ट लगा देलकै। अगला सुनवाई अब 31 जनवरी के होते। और एगो खबर है जरी बड़गर कि 8वां वेतन आयोग जे है ना, ओकरा गठन के मंजूरी मिल गए है। 8वां वेतन आयोग के आवे आवे जब लागू हो जीते, और हमें टाइम है अभी, माने साल भर लगे है लगते ओकर सब प्रक्रिया में। तो जे सरकारी कर्मचारी है अभी केंद्र में पहले लागू होते, तो ओकर 38 से 38% वेतन बढ़ जीते आ 34% पेंशन बढ़ते पेंशनर के। और न्यूनतम वेतन जो है 18,000 से बढ़ के 46,000 हो जीते। ग्रेचुइटी 2.5 गुना तक बढ़ जीते। मैंने ये सब सरकारी कर्मचारी के फायदा के मामला है। ये तो बहुत बहुत फायदा हो गई। 38% कर रहा सैलरी में के आधा परसेंट तो कर्मचारी न है भाई, तब कितना लोग के फायदा होते, कुछ परसेंट, बाकी जनता तो जय सिया राम न है, बाकी के का फायदा होते और से कुछ ना ना, वही वही चलते तो सरकारी के 45-46 लाख आदमी नौकरी में है, 65 लाख आदमी पेंशनर है केंद्र के, तो कितना होले, माने ही कुछ परसेंट है, आधा परसेंट से भी कम पड़ते, 150 करोड़। हाँ, तो यही नौकरिया लगी न, तो जो क्रीमी लेयर जो है, जो नौकरिया लगी बौराल रहे ना, जैसे एक समाज जो है या एक क्लास जो कहू है, एक वर्ग कहू या युवाओं में नौकरी के लेकर के इतना क्रेज रहा है, जरा मध्यम वर्ग भी कह सकू। हाँ भाई। दोसर है कि सरकार अनुशंसा कैलके है किशोर कुणाल के पद्म भूषण देवेला। बिहार सरकार, बिहार सरकार पद्म भूषण कैबिनेट, हाँ कैबिनेट से करके केंद्र सरकार के अनुरोध कैल गए है कि इनका पद्म भूषण दिल जाए। और दोसर एक कृषि से संबंधित खबर हो कि खेत में अब पानी पाइप से पहुंचावल जैतो सरकारी स्तर पर, कि पानी बर्बाद न होवे। जल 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 संसाधन विभाग एकर क्या कार्य योजना बनावे में जुट गए है कि जब बोरिंग के पानी जैते ना, तो पहले जा हले बड़ा हौदा बना के पानी अन्य ओन्ने बर्बाद होवे हले, अब पाइप के जरिए पानी जैते, तो पाइप के जरिए जैते तब पानी कम बर्बाद होते। ये सब हो, ये सब मोटा मोटी खबर। दोसर हो कि एएसआई आ सिपाही जे है वो जे शराब जब्त होले ना, तो ओकरा में 16 बोतल छिपा देलकै। ये सब मतलब जमादार और सिपाही मिल के जे शराब जब्त होले हल ओकरा में 16 गो बोतलवा नुका लेलकै, तो 4 गो के जेल हो गए है, कार्रवाई हो गई ओकर खिलाफ। हाँ, तो पिए की आदत होते तो। हाँ, तो मैंने अब वही है कि मैंने बिलाई के गोरिया दे देबू दही के, तो यही सब न होते, वही सब के मिली भगत से सब हो रहे है कि आउ का हो। हाँ, तो कहले जा रहे कि प्रशासन के मिली भगत न रहते तो शराबबंदी बड़ी सफल हो जीते है। हाँ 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 हाँ। और एक खबर और हो बढ़िया शिक्षा से संबंधित कि 4 वर्ष के अगर बीए कैलहू है तब बीएड फिर अब 1 साल के हो जीतो। 4 बरस बीए करे में लगतो आ 1 बरस में हो जीतो बीएड। ये केंद्र सरकार के है ना, बिहार के न होले। अच्छा अच्छा, बिहार के है। तो पहले अब 2 साल के बीएड हो गए हल साहब, अब 1 साल में हो तो बीएड। 4 साल जब बीए के जे छात्र करते ओकरा लगे सुविधा रहती ना। हाँ, तो 4 साल तो बीए रहबे कर हले, फिर वैसी हो जीते। तो पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 होवा हले ना पहले। हाँ हाँ, तब तो 4 हो गई ना। हाँ, ओकर बाद गवर्नर्स रह हलै। तो 4 साल के रह हलै, तो फिर वैसी 4 साल के हो जीते बीए, आओ 1 साल बीएड के 1 साल पहले तो बीएड भी 1 साल के होवा हलै, तब बीच में बीएड कर देवल गेलै 2 साल के, तब ओकरा में बदलाव होले है। यही सब मोटा मोटी खबर हो। और संपादकीय में का है? संपादकीय भी बता दे हिए। संपादकीय जो हो ना, आज अंतरिक्ष में कामयाबी पर हो संपादकीय। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान अब वैज्ञानिक क्षमता से लैस हो गए है और अंतरिक्ष में 2 सैटेलाइट जो है परस्पर जोड़ के बना सके है। और कॉलम छपल है कि बुरे दौर की ओर इशारा कर गए वाइडन, वाइडन पर खबर हो, माने कॉलम छपल हो। 20 तारीख के ओथ है ट्रम्प के। हैं? ट्रम्प के ओथ कब है? 20 तारीख के। 20 तारीख के है, हाँ। तो वही वाइडन दिया कह रहे है कि अपन कार्यकाल में जो है ना वो ज्यादा सेना के इस्तेमाल न कैलका वाइडन, अपन छवि जो है जरा मने बीच बिचवा बना के रखल थे कि सगरो अपना ये न कहे कि सेना से ऐसे कराए वैसे कराए, तो ओरा चलते वही जो है बाइडन के बड़ी बड़ी एक तरह से कहल जा रहा है कि एक तरह से बदनामी भी बड़ी होले है। हाँ, अब देखो ना इजराइल वाला जो मामला है ओकरा में जो है ये सब उलझोल कैलकै, या फिर देखो कि समझौता के बादो कल फायर अथी हो गए है, हमला कर दिल के है गाजा पर, तो पता न चल है कि क्या कर रहे है सब। तो सब यही सब अमेरिका के ही गलत पॉलिसी के कारण सब होले, बांग्लादेश वाली घटना हो, ये सब घटना हो, इजराइल के एकरे सपोर्ट है। एगो खबर चल रहा है ओकरा लगी कुछ लिखल क्या कि न कि चीन के राष्ट्राध्यक्ष के बुलैलके है और पीएम मोदी के न बुलैलके है, एकरा लगी कुछ दिल के है? तेरा पर ना हो खबर, अभी नजर ना रहलो है अखबार में। हाँ, तो ये भी एगो कहल जा रहा है, ऐसा कुछ कुछ जगह दिखावल जा रहा है। कहाँ माने अमेरिका में? हाँ, अमेरिका माने जो वो थे ना। हाँ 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 ना, तब न्योता अबे कैले है, तो ई जा रहा है एस जयशंकर। ओ जा रहा है? हाँ, एस जयशंकर के जाए के बात तो कई रोज पहले ही छप गए, न्योता अबे कैले है एस जयशंकर के जाए के है वो शपथ ग्रहण में तय हो गए। आ यहाँ जो है 26 जनवरी पर इंडोनेशिया के राष्ट्रपति के आवे के है, तो अच्छा। सब खबर पहले होल है। और दैनिक भास्कर में का हो आज? हाँ, पहले वो कुंभ के खबर बता दियो कि अब वहाँ जो है प्रसाद पावे के श्रद्धालु के कतार लगल है, 500 से अधिक अन्य क्षेत्र चल रहे है, 500 ऐसा अलग अलग अन्य क्षेत्र चल रहा है, जरा में जा मंगनी के खा, हाँ खाई के दिक्कत ना हो वहाँ कुंभ में, माने अन्न के खुलल है भंडार, प्रसाद पावे लागी श्रद्धालु के कतार लगल है वहाँ कुंभ मेला में। तो और भास्कर में? भास्कर भी मुख्य रूप से लीड जो है वही सब छपल को है कि सरकारी सैलरी जो है 38% आ पेंशन 34% बढ़ते, वही लेके जे के लागू होए वाला है ना 8वां वेतन आयोग, तो वेतनमान जो है इस साल सिफारिश होले है, तो वो सब होते, वही खबर हो। और छोट छोट खबर है वही सैफ अली खान पर हमला वाली खबर भी प्रमुख थोड़ा सा लेके है ऊपर में। और यही सब खबर हाई कोर्ट के अंतरिम आदेश बीपीएससी के लेकर जो है ओकर आदेश देवे से इनकार है, वो सब है। और मांझी के 20 गो सीट जो मांझी मंगल के है ओकरा पर खबर है कि 20 सीट चाहिए, तो जायसवाल के कहे कहे कि फार्मूला तय हो गए है, तब अब जो भी फार्मूला है सब इंटरनली तय हो गए केकरा कितना सीट देना है, तो और हमें दिक्कत ना है। अब देखो चुनाव के पहले ही सब झोलझाल शुरू कर दिल के है कि अब कै गो सीट लेबै कै गो देबै, जब ये सब मीटिंग अंदर होवा है तो ये सब बतिया अभी बाहर बोले के का जरूरत है। और एकरा अलावा भास्कर में नीतीश के हवाले से खबर हो कि इस साल 3 लाख लोग के नौकरी दिल जीते। आ पुल निर्माण निगम के इंजीनियर, प्रोजेक्ट इंजीनियर के यहाँ छापामारी पड़ले है विजिलेंस के। और किन्नर अखाड़े में हर दिन 10,000 से ज्यादा लोग पहुंच रहे, रात दिन कतार, सबकी चाह समृद्धि का सिक्का मिल जाए। कुंभ से ही खबर, कुंभ के खबर भी कवर कई है भास्कर भी। और जे पीएमसीएच में एगो फर्जी डिग्री वाला जे हलै, जे बांटा हलै रूमा में जे आग लग गए हल, तो ओकर जे है सीबीआई जांच हो सका है। सीबीआई जांच के मामला में एएसआई या 2 पुलिसकर्मी 4 को भेजा जेल, वही दारू वाला मामला में। और मामला संपादकीय में कुछ विशेष है? संपादकीय में कुछ विशेष न हो, एकर सब मिलले जुलल हो संपादकीय। और स्टार्टअप पर कुछ खबर हो संपादकीय तो एकर बड़ी छोटा रहा हो। बच्चों के विकास में राज्यवार भेद के मायने कॉलम हो, कानून बनाने से पहले आम नागरिकों की आवाज सुने। एगो है चीन की नाजायज हरकतों पर हम चुप्पी क्यों साधे हैं, यही सब हो संपादकीय पेज पर। आई एगो खबर एरा में जे रुचिकर बनावे लगी, लॉरेन पावेल जॉब्स के खबर है जे एप्पल के सीईओ ना आल है मेला में, कुंभ में। पत्नी जी आल हलथिन। हाँ, पत्नी जी आल। हाँ, पत्नी स्टीव जॉब्स के साथ लॉरेन जे है वहाँ ओकर है कि 3 साल में ओकर जे है बाप मर गए हल हवाई जहाज दुर्घटना में, तैयो जो है अपना इतना आगे बढ़। और ठंडा पर कुछ खबर ना हो? ठंडा बढ़तो, अभी ठंडा पर खबर हो कि बढ़तो ठंडा कल से, कल से बढ़े वाला हो। हाँ, आज ठंडा तो है ही है, कल से आओ बढ़तो ठंडा, बच के रही है। सतर्क करे मने कर दो मने कौची ठंडा खबर में का दिले है? सर वही के तापमान जो है गिरतो अब अभी एरा सचेत रहे के। स्कूल स्कूल भी तो 18 तक बंदे कर दिल के है इसे, 18 तारीख तक 8वां तक स्कूल बंद है ठंडा से लेके। तो आज इतने रह लो, आज इतने रह लो, फिर कल आगे बात होते। तो समय निकालू ओकरा लगी आभार। नमस्कार, धन्यवाद, नमस्कार।